सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के फिजी के सर्वोच्च नागरिक सम्मान Champion of the Order of the Fiji से सम्मानित कैल गेल। आज दिल्ली में उद्धव ठाकरे अलगे अलगे दल के नेता से करतन भेंट। किशनगंज में गुब्बाबारी पुल के पहुंच पथ बाढ़ में बह गेल। बिहार में सिपाही भर्ती परीक्षा आज। लैंड फॉर जॉब मामला में ईडी लालू तेजस्वी के खिलाफ पूरक आरोप पत्र कैलक दाखिल। बाढ़ से उत्तर से दक्षिण तक के लोग हत परेशान। आईएएस संजीव हंस के खिलाफ दर्ज केस कैल गेल निरस्त। हजारीबाग स्टील फर्नेस में ब्लास्ट होवे से दू मजूर के हे मौत के खबर। मोहम्मद यूनुस बनतन बांग्लादेश के अंतरिम प्रधानमंत्री। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना 48 घंटा में छोड़ सकहत भारत। यूरोप में ऊ जा सकहत हन। अमेरिका उनकर वीजा कैलक हे रद्द। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप के हत्या मामला में एगो पाकिस्तानी के कैल गेल है गिरफ्तार। ईरान के रॉकेट हमला में कैकन अमेरिकी सैनिक हो गलन घायल। पेशी लेल गया कारा से कोर्ट लावल गेल एगो कैदी भाग के अपन घरे पहुंचल, बाकी कैदी के माय तुरंत ओकरा पुलिस के सौंप देलक। शेरघाटी में कैकन अवैध नर्सिंग होम के कैल गेल सील। गया के प्रेत शिला पहाड़ पर बन रहल रोपवे के काम रोक देवल गेल। और अब कुछ खेल के समाचार। 22 स्वर्ण, 19 रजत, 14 कांस्य के साथे चीन ओलंपिक में नंबर 1 पर है तब भारत 3 गो कांस्य के साथे नंबर 60 पर पहुंच गलक है। पहलवान विनेश फोगाट पदक कैलन पक्का। उस सेमीफाइनल में क्यूबा के पहलवान के 5-0 से हरा दिलान। उनका फाइनल मुकाबला आज अमेरिकी पहलवान के साथे होए। उन्हें हॉकी के सेमीफाइनल में भारत के जर्मनी 3-2 से हरा के ओकरा पदक दौड़ से कर दिलक बाहरे। आज श्रीलंका के साथे भारत खेलत अपन तीसरका वनडे मैच। श्रीलंका 1-0 से आगे चल रहा है तब मैच ही करो और मरो वाला हो। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी बिहार में 2-3 दिन कभी तेज त कभी धीरे धीरे पानी बरस सका है। चल चलित अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।